बलौदाबाजार सिमगा नगर म रहइया छात्रा ल मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्मृति चिन्ह अउ गोल्ड मेडल दे के सम्मानित करे हे। एकेडमिक वर्ल्ड स्कूल बेमेतरा के छात्रा इशिका पंजवानी ल 12वीं क्लास म टॉप करे ले मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोल्ड मेडल अउ स्मृति चिन्ह भेंट कर बधाई दिए हे। बता दन, इशिका पंजवानी सिमगा के कन्हैया सुपर बाजार के व्यापारी मनोहर पंजवानी के बेटी आय अउ बेमेतरा एकेडमिक वर्ल्ड स्कूल म 12वीं क्लास म टॉप करे हे। मैं एकेडमिक वर्ल्ड स्कूल बेमेतरा में पढ़ती हूँ और वहाँ पे मेरा 12th class था, मैथ्स लिया था मैंने और उसमें गर्ल्स में मैंने फर्स्ट रैंक लाया है। और टीचर्स डे के दिन छत्तीसगढ़ के सीएम ने मुझे सर्टिफिकेट और गोल्ड मेडल दिया था, तो मैं उनको बहुत बहुत thank you बोलना चाहती हूँ। आगे मैं इंजीनियरिंग करना चाहती हूँ और बलौदाबाजार, सिमगा, सबका नाम रोशन करना चाहती हूँ, अपने पेरेंट्स का नाम रोशन करना चाहती हूँ। और जिन्होंने भी मेरे को एडब्ल्यूएस में पढ़ाया, सब टीचर्स को मैं बहुत thank you बोलती हूँ, ताकि मुझे इस काबिल बनाया उन्होंने। प्रदेश के अउ खबर मन के साथ फेर मिलबो, तब तक आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।